जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, आज हमन पूरा भारत देश म देखत हन, भारत देश म अत्याचारी, लाचारी और बीमारी, साथ म दुष्कर्म, लूटपाट, चोरी चमारी, नशाबाजी हमेशा बढ़ते जात हे। का एला हमन रोके नइ सकन या रोके के प्रयास करन नहीं? संगवारी हो, हर व्यक्ति के म वो ताकत होथे जो अगर हमन चाहबो और नइ होय, ऐसे कभी नइ होय। आज हर व्यक्ति ये शोषण के भागीदारी होथे। आज दाई दीदी भाई बहिनी मन परेशान हें और दीदी मन आज दुष्कर्म अधिकांश बढ़ते जात हे। ओकर वजह से आज दीदी मन के, दाई मन के कहीं भी अकेला जाना बड़ा मुश्किल हो गए। अगर कोई सोना चांदी पहिर के जात हे तो लूटपाट हर जगह, हर राज्य म बढ़ते जात हे। का एला हमन रोके नहीं सकन? और नशा के जो वितरण ह, बढ़ोतरी बढ़ते जात हे। आज देख लो आप मन, सिगरेट, बीड़ी, गुटखा, गांजा, दारू, कोकीन, ड्रग्स, अफीम अउ इत्यादि सुलेसन, नशीला पदार्थ, सूजी वगैरह सब चीज होत हे और छत्तीसगढ़ ला और पूरे भारत देश ला बदनाम करे के कोशिश करत हे। संगवारी हो, आप मन अगर ईमानदारी से एक सच्चा भक्त आव, तो आप मन आवाज उठावव और अपन राज्य ला, अपन देश के नाम ला आगे बढ़ाए म आप मन अपन सहयोग प्रदान करो। आज पूरा भारत देश म देखत हन, आवाज उठाने वाला बहुत कम आवाज उठाथे, ओकर ऊपर विपत्ति बहुत आथे। तो संगवारी हो, विपत्ति से जो डरथे, वही जीवन म कुछ कर नहीं पाए। जब हमन जीवन एक रोड के समान होथे, जब कोई रोड म चलथन तो ऊपर नीचे टर्निंग हर आथे। उसने जीवन के ये मार्ग है। जीवन म आप मन कुछ करो। जैसे कि मैं हमेशा मोर राज्य, मोर देश के नाम ला आगे बढ़ाए म मैं जी और जान, तन, मन, धन हर चीज लगात हूँ। आज देखत हन हर जगह प्रवचन चलत हे, मगर बाबा मन बहुत कम ये प्रवचन देथे कि आप लोग नशा पत्ती छोड़ो और अच्छाई से नाता जोड़ो। संगवारी हो, अगर हर जगह व्यक्ति ह बहुत सारे जगह जब प्रवचन होथे, भागवत होथे, कथा पुराण होथे, तो वो जगह म नशीला पदार्थ ह कर करके गांजा दारू पी के फेंकथे, बॉटल मन ला फेंक देथे, गुटखा खा के थूकथे। संगवारी हो, ऐसे पवित्र जगह ला बदनाम करथे, वो व्यक्ति ला जूता और लात से मारे के फर्ज बनथे हमर। वो व्यक्ति के हमर वो जगह म अपवित्रता काम करे के कोशिश करथे, वो व्यक्ति ला क्षमा के प्रार्थी नहीं रहे। तो आप मन अपन विचारधारा ला चेंज करो और आप मन बीड़ी, सिगरेट, गांजा, दारू, कोकीन, ड्रग्स, सुलेसन, जितना नशीला पदार्थ है, गुटखा, सब ला त्यागो और जीवन ला आप मन अच्छाई से नाता जोड़ो और सबके जीवन ला सुखमयी बनाओ। आज सबसे ज़्यादा पूरा भारत देश म नशा के वजह से हर किसी के जीवन नष्ट हो जात हे। तो मैं निवेदन करत हूँ, विनती करत हूँ, अर्जी करत हूँ, प्रार्थना करत हूँ, आप मन अच्छा रहो, स्वस्थ रहो, सुंदर रहो, हंसते रहो, मुस्कुराते रहो और अच्छा जीवन आप मन व्यतीत करते रहो। और ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि आप मन कोई व्यक्ति बताए से समझथे, कोई व्यक्ति समझाए से समझथे और कोई व्यक्ति ह देख के समझथे। तो संगवारी हो, हर कोई के विचार अलग-अलग बटे हुए हैं। तो आप मन जरूर ओला ये वीडियो ला शेयर करा, समझावा और ओला नशा मुक्त बनाए म आप मन प्रयास करो। नशा नाश के जड़ ए, जो तन, मन, धन तीनों चीज ला नष्ट करथे और लास्ट म मान सम्मान, मान प्रतिष्ठा ला हमेशा वो ह खत्म करथे। तो संगवारी हो, मैं आप मन के साथी कसडोल विधानसभा छत्तीसगढ़िया क्रांति सेना से विधायक प्रत्याशी प्रकाश छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ कसडोल विधानसभा सबसे बड़का विधानसभा है और मैं छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हूँ, भारत देश के महतारी के सेवा करत हूँ और सेवा करते करते अपन जान ल न्यौछावर करना है, ऐसे मोर एक हमेशा बचपन से विचार बने हुए है। संगवारी हो, जन सेवा ही एक मोर कर्तव्य है और हमेशा जनता ला लूट खसोट करने वाला मैं बर्दाश्त नहीं करा। ओरिजिनल खांटी छत्तीसगढ़िया आऊँ, भारत देश, भारत माता के सेवक आऊँ, तो मोर देश के नाम, मोर राज्य के नाम और माँ बाप के नाम और मोर गांव के नाम ला हमेशा आगे बढ़ाए के लिए मैं अपन जान के भी न्यौछावर कर सकत हा, गला कटाए के लिए तैयार हूँ। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम, भारत माता की जय, जोहार छत्तीसगढ़। ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर कर संगवारी, ताकि देखे और जाने और नशा पत्ती से दूर रहे, नशा मुक्त बने। यही मोर एक विचारधारणा है। जोहार छत्तीसगढ़।